हमन किसान मन मेहनत बस तो कर सकथन, हमर हिसाब से बेच तो सकन नहीं। अउ ये सरकार ह किसान मन के धान ल लेवव नहीं किथे। बाऊ रे, वो धान ल लेवइया आथे, मैं जात हंव, वो धान ल बेच के आहूं। हव, ले जा गा, जल्दी आबे। जय जोहार गा भैया। जय जोहार भैया, जय जोहार। ये धान ला बेचहूं कहिके रेहेस किसान भाई? हाँ भैया, यही धान ताय। अतकेच होहे, गर्मी के मारे धानो नी होवत हे। का भाव म देबे भाई ये धान ला? मैं का भाव बतावंव गा भैया तोला, हमन किसान मन मेहनत बस तो कर सकथन, हमर हिसाब से बेच तो सकन नहीं। तहीं बता दे का भाव म खरीदत हव अभी? 1400 में तो खरीदत हन, ज्यादा लेवाल भी तो है नहीं है। 1400 में बेचहूं त मैं का करहूं गा, ओकर ला ज्यादा त महंगाई के मारे खर्चा हो गे हे। 2000 तक ले लेते त मोर ट्रैक्टर अउ दवाई पानी के खर्चा ह निकल जतिस। अभी बाजार के हिसाब से ना 1600 से ज्यादा दे नहीं पाहूं। ले चल ठीक हे भैया, वतने में देच ला लगही, सरकार ला त हमर मेहनत दिखे नहीं हे, ओकर भी का सकथन। तोर धान हा 10 कुंटल हे, ये तो ओकर हिसाब से पैसा भाई। देखबे नोनी, बाबू धान बेच के आही ना, त मोर बर मोबाइल लेवाहा। महूं अब मोर बर साइकिल लेवाहा। का करत हो रे लइका हो? काहीं नहीं गा, बेचा गे धान ह? बेचात गे रे बेटा धान ह, फेर का बतावंव, ये सरकार ह किसान मन के धान ल लेवव नहीं किथे, तेकर मारे दलाल मन आधा रेट में लेथे धान ल। जे धान के मोला 35-30 हजार मिलना रहिस हे बे, ओकर 16,000 मिले हे। त धान बेचा गे त मोरो बर मोबाइल ले देन गा। मोरो बर साइकिल ले देन गा। हाँ रे बेटा, तुंहर मन बर सबो ल लुहूं रे, लेकिन पहिली ट्रैक्टर वाला के, बनिहार के अउ खातू बीजा वाला के पैसा ल दे देतेंव, तहन बाचही तही पैसा के लेवत आहूं, तब तक तुमन घर ल देखे रहू। जय जोहार गा भैया। जय जोहार। ए ले तो ट्रैक्टर के पैसा, आजे बेचइस गा धान ह। ले चल ठीक हे भैया। ले ठीक हे। जय राम गा भैया। जय राम भाई, जय राम, जय राम, जय राम। ए तोर दवाई पानी के पैसा। हाँ, हाँ। धान ला आजे बेचे हों। आ गेस गा, मोर बर मोबाइल लाए हस? का बतावंव रे बेटा, किसान के हाथ में कहीं बाचथेच कहाँ, बाचिस तही पैसा के लाहंव बेटा, तोर बर मोबाइल ले ले। मोरो बर साइकिल भैया, हम दो। हाँ, 10 पेटी पहुंचा दे, कल तक तोर काम हो जाही। मंत्री जी प्रणाम। प्रणाम। मंत्री जी, रेलवे घाटा म चलत हे। कइसे? का होगे? काबर घाटा म चलत हे? त सरकारी नौकरी वाला मन फोकट में आथे जाथे, अउ गरीब आदमी मन 10-20 रुपए देथे, लेकिन एक ठिन सीट में 10-10 झन जोरात जाथे। अइसे बात हे त कल के कल 25 लाख फारम निकाल रेलवे में भर्ती के। ठीक हे मंत्री जी, फारम के रेट कतना रखना हे? फारम के रेट ला रख 1000। वैसे भी हमर भारत देश में पढ़े लिखे डिग्री वाला के कमी नहीं हे। सरकारी नौकरी के लालच में बहुत फारम भराही, 200-300 करोड़ तो वहीं से आ जाही। बने दिमाग लगाथस मंत्री जी, तो ओकर मन के एग्जाम सेंटर कहाँ देना हे? अउ रही बात एग्जाम सेंटर के, त रायपुर के दिल्ली में डाल दे, दिल्ली के ला केरल में, अउ केरल के ला कलकत्ता वाला में। सब लोकल ट्रेन में आना जाना करही, त 300-400 करोड़ वहाँ से भी आ जाही। सब तो ठीक हे मंत्री जी, लेकिन एकर मन के रोजी पानी दे बर कइसे करबो? अबे तहू पढ़े लिखे जाहिल हस का? तोला रोजी देल कोन कहत हे? पेपर लीक के भर्ती रद्द कर देना हे। आगे 700-800 करोड़, अउ बाद में कोन पूछने वाला हे? एती घाटा के भरपाई भी होगे। वाह मंत्री जी वाह, जवाब नहीं कोई तोर। कहाँ तक पढ़े? हिंदी में पीएचडी करे। 150 रुपया रोजी, एक टाइम खाना आ गया। हाँ, नेक्स्ट। कहाँ तक पढ़े? आईटीआई। 200 रुपया रोजी, एक टाइम खाना। ते कहाँ तक पढ़े जी? 10वीं में क्वालीफाई। अरे वाह, 400 रुपया रोजी, दू टाइम खाना। अच्छा, ते कहाँ तक पढ़े जी? वाह, मैं शुरू से अंगूठा छाप हूँ गा। वाह, बहुत बढ़िया। त बचपन से का करे जी? बचपन से गड्ढा छितना, मछली पकड़ना, सब ही काम करत आ हूँ। अरे महाराज, तोरे से इंतजार रहिस हे। आज के भर्ती में तोला मैनेजर के पद दिए जाथे अउ रोजी ल तो तोर हिसाब से निकाल लेबे रे।